नाज़रीन, अवां खे बुलेटिन में अहम ख़बर ॾेई रहिया आहियूं त तइलीम वारे सूबाई वज़ीर बरसात मुतासिर इलाइक़नि में फौरी तौर खेमा स्कूल ठाहिण जी हिदायत करे छॾी आहे। तइलीम खाते चयो आहे त सिंध में बरसात ऐं बोड़ सबबि 40% स्कूल तबाह थी चुका आहिनि। बोड़ सबबि 5,619 स्कूल मुकमल तौर तबाह थी विया आहिनि, जॾहिं त 12,000 स्कूलनि खे वॾो नुक़सानु पहुतो आहे। तइलीम खाते जो चवणु आहे त 2,500 खां वधीक स्कूलनि में 65,000 बोर्ड मुतासिरनि खे तरसायो वियो आहे। स्कूलनि जी तबाही ऐं कैंपुनि सबबि सरकारी स्कूलनि जी 50% हाज़िरी घटिजण जो ख़दशो आहे। तइलीम खाते मूजिबि तइलीम वारे वज़ीर जी हिदायत ते बरसात मुतासिर इलाइक़नि में खेमा स्कूल ठाहिया पिया वञनि। नाज़रीन, अवां सां बुलेटिन में हिकु भेरो ॿीहर अहम ख़बर शेयर कंदासीं त तइलीम वारे सूबाई वज़ीर बरसात मुतासिर इलाइक़नि में फौरी तौर खेमा स्कूल ठाहिण जी हिदायत करे छॾी आहे। तइलीम खाते चयो आहे त सिंध में बरसात में ऐं बोड़ सबबि 40% स्कूल तबाह थी चुका आहिनि। बोड़ सबबि 5,619 स्कूल मुकमल तौर तबाह थी विया आहिनि, जॾहिं त 12,000 स्कूलनि खे वॾो नुक़सानु पहुतो आहे। तइलीम खाते जो चवणु आहे त 2,500 खां वधीक स्कूलनि में 65,000 बोर्ड मुतासिरनि खे तरसायो वियो आहे। स्कूलनि जी तबाही ऐं कैंपुनि सबबि सरकारी स्कूलनि जी 50% हाज़िरी घटिजण जो ख़दशो आहे। तइलीम खाते मूजिबि तइलीम वारे वज़ीर जी हिदायत ते बरसात मुतासिर इलाइक़नि में खेमा स्कूल ठाहिया पिया वञनि।